के बात है कि बीकेसी कंपनी वाकरो सेक्टर 16 बहादुरगढ़ में हमारे बीबी धमाका स्टूडियो टीम को कुछ गाने का मौका मिला है। आप सभी के बीच आ रहे हैं प्रेम प्रसाद जी, तो आप लोग इनको प्यार और आशीर्वाद दें। दिल ना लगई हा फिर जानी आई हा, ओ दिल ना लगई हा फिर जानी आई हा, दिल ना लगई हा फिर जानी आई हा। जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा। साउंड वाले भैया से निवेदन है कि थोड़ा सा साउंड का बेस बढ़ाएं और जितने भी भाई बैठे हुए हैं कृपया शांतिपूर्वक बनाए रखें और प्रोग्राम का आनंद लें। हमरा प्यार के बदला में बोल का दिल बारू हो, तू जब दिल बारू हो तो दगा दिल बारू हो। हमरा प्यार के बदला में बोल का दिल बारू हो, तू जब दिल बारू हो तो दगा दिल बारू हो। तू जब दिल बारू हो तो दगा दिल बारू हो, तू जब दिल बारू हो तो दगा दिल बारू हो। ओ याद मत करी हा हमके बिसरई हा, ओ याद मत करी हा हमके बिसरई हा। अब जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा। जितने भी भैया बैठे हुए हैं कृपया अपने हाथों से मीठी मीठी ताली बजाएं और प्रोग्राम का आनंद लें। तोहरा के दे देहनी ई करे जाकारी के, कुछहू ना जनलो तो हूँ ई प्रेम खेसारी के। तोहरा के दे देहनी ई करे जाकारी के, कुछहू ना जनलो तो हूँ ई प्रेम खेसारी के। कुछहू ना जनलो तो हूँ ई प्रेम खेसारी के, कुछहू ना जनलो तो हूँ ई प्रेम खेसारी के। ओ जहरा लियई हा हमके पियई हा, जहरा लियई हा हमके पियई हा। अब जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा, अब जा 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 जान भुला जई हा। किसी भी शुभ अवसर पर प्रोग्राम करवाने के लिए संपर्क करें एसजे म्यूजिक वर्ल्ड एंड बीबी धमाका स्टूडियो लाइव शो, छोटू रामनगर बहादुरगढ़। मोबाइल नंबर 80 53 71 74 02।